देखो मियाँ, ऊपर वाले आपको 4044 रुपये पड़ेगा और नीचे वाला का रेट 5001 रुपये होती है। हे विश्व सुंदरी, इतना ठार गर्मी में ते कहाँ घूमत हस ओ? जा घर जा पगली, नहीं तो फिर तोर गोरा बदन करिया जाही ओ। तोला का हे रोगहा करिया? धर तोर कूलर ला हबीबी। आ गई। क्या हुआ कूलर को डेमचुल मियाँ? हबीबी ते बहुत धोखेबाज हस। बिगड़हा बिगड़हा कूलर ला बेचथस। मार ना बे अजगर, मार ना रे, मार ना रे। तोर पीछू में दू झन बंदा हे, तोर पीछू में। ए दे बे, मारत मारत मूत डरेंव। ए कोन हे रे, मोर पीछू पीछू आत हे ना? मैं हा तांव बे, मैं हा। हम कांदी बन के मारबो भाई। ए दे खरबोरी पर गे। ग्लूवाल देवा ना बे, ग्लूवाल रे। मोर में ग्लूवाल नहीं हे बे। मैं खुद कांदी कचरा में लुका के मारत हूँ। दू झन बस बाँचे रे, दू झन। भुइयाँ लेना हे भुइयाँ। ए दे हेडशॉट। ए सारा तो मैं कार 98 में मारहाँ। ए दे कनपट्टा ल पर गे ओखर। ए, जीत गेन, जीत गेन, जीत गेन। मजा आगे बे खेले में। चल एक स्क्वाड खेलबो। भई गे बे, अब नहीं खेलन। नींद लगत हे, जाथन अब सोबो। अबे गर्मी में कहाँ सोबे बे? साले तात तात हवा आथे। उसनाए बरोबर लगथे। अरे त मैं कूलर पंखा में सोथंव रे। ठंडा ठंडा कूल कूल हवा के साथ। मैं जात हूँ भाई सोहूँ। महूँ जात हूँ भाई, महूँ सोहूँ। सब कोई चल दिस त अकेला ए मेर का मैं झक मारहूँ। जाथन हमू सोबो। हाय, पूरा पसीने पसीना हो गेंव यार। ए ददा रे गर्मी, का बताओं रे। पंखा ला चालू करथंव ददा, नहीं तो गर्मी मर जाहूँ। मया के सकरी म तारा झन लगा। हाँ, मस्त लगी दानिश के। जात हूँ, पंखा चालू कर देथंव, अइसे फिर ज्यादा हवा आही। सकरी म तारा झन लगा। जिंदगी इधर से मस्त हवा आथे। अब आराम से सोथंव। किस्मत ला अपन तैं हा ठोक। ए ददा रे तात तात हवा, इसने तात तात हवा दिही त मैं डंडिया के मर जाहूँ ददा। ए गा बाबू। ओती सुन ना रोगहा। ए गा डोकरा, बाहर निकल। बाबू गा, बाबू, बाहर निकल ना गा। कोन चिल्लात हे? जा देख तो कोन चिल्लात हे ला। ए वो डौकी। अरे मंदोदरी, जा न देख ना कोन चिल्लात हे ला बे। अरे जा ना दरवाजा खोल यार कुंभकर्ण के बहिनी। का होगे मोर खसमारू डौका? एक कन सुते ल नहीं देवच। दरवाजा ला खोल ना गा बाबू। अरे जा वो दरवाजा ला खोल। टूरा काई बर चिल्लावत हे। ए टूरा ला का होगे? का होगे रे, काबर चिल्लात हस? तोर बेटा एती ठार गर्मी म उसनात हे। अउ तुमन कूलर के पंखा म भारी फुसर्रा मारत हव। त तोरो मेर तो पंखा हे का रे? का निपोर ला पंखा हे, गरम गरम हवा देथे तेन ह। त हमन का करन तबे? मोरो बर कूलर पंखा लेवा। अरे बेटा, पैसा उसा नहीं हे रे, हमन गरीब आदमी, 1 रुपया किलो वाला चाउर खाथन, त हमन कहाँ ले कूलर पंखा लेबू? मैं नहीं जानंव, मोला कूलर पंखा चाही, मतलब चाही, बात खतम। अरे बेटा, तोला कूलर पंखा चाही ना? हाँ, चाही मतलब चाही। अरे मोर बात सुन तो, तोला कूलर पंखा चाही ना, त तोला शादी करे ल परही। तोर दहेज म कूलर आही ना, तेने म तहाँ सुतबे गा मस्त। हमरो घर तो नहीं रहिसे कूलर रे, त मैं ह दे शादी करे हंव, त ए दे टिकावन म आइसे कूलर, तेने म सुतथन गा मस्त लात तान के। मोर निपोर नहीं करे शादी। त मर त साले, हमला का हे? हाय दाई, बाबू ले कही ना कूलर पंखा ले बर। अरे ले देवा ना जी, लइका कहत त। अरे जा त, वो दे दे पैसा। हे विश्व सुंदरी, इतना ठार गर्मी में ते कहाँ घूमत हस ओ? जा घर जा पगली, नहीं तो फिर तोर गोरा बदन करिया जाही ओ। तोला का हे रोगहा करिया? मोर मन में कहूँ घुमा। कइसे तैं मुंह फाड़ देस बे? ए, कुछु नहीं बे, एक झन टूरी प्रसाद दे के चल दिस। चल ना भाई, करिया चकरभाटा जाबो रे। काई बर बे? कूलर पंखा ला भाई। चल ना तबे। जा न तबे तो गाड़ी लानबे। अरे मोर गाड़ी लेके मोर बाबू बाहिर डहर चल दे यार। तुहू मन भारी बड़े आदमी हवा। साले तुमन बाहिर डहर जाबे गाड़ी में जात हव। अब कइसे करबे यार? समय के साथ परिवर्तन जरूरी हे। त एको ठो गाड़ी नहीं तुम्हर घर में? हवय बे, मोर अम्मा के स्कूटी हे। त जा न तबे उही लानबे रे। ठीक हे, लाने बर लान दूहूँ, लेकिन नाश्ता पानी करवाबे तब लानहूँ भाई। अबे कतना कन खाबे तैं रे? साले तोला इतना खवाहूँ, इतना खवाहूँ, तो चड्डी चिरा जाही। जिला मुंगेली म आ जबे ओ, जिला मुंगेली म आ जबे ओ। ये कूलर वाले, कूलर वाले, ठंडा ठंडा हवा वाले, आगेन भैया, आगेन गा, आप मन के शहर म हबीबी कूलर वाले। कतना कतना वाला कूलर रखे छ हबीबी? अरे डेमचुल मियाँ, आपके लिए सस्ता होती, सस्ता होती। बताओ डेमचुल मियाँ, आपको किस टाइप का पंखा चाहिए? अच्छा, तैं ह त मोला ना ठंडा ठंडा हवा फेंके वाला कूलर देखा। अरे डेमचुल मियाँ, हमारे यहाँ का सभी पंखा ठंडा ठंडा हवा फेंकती है भाई। त कोन कतना कतना वाला ते देखा ना बीबी। ठीक है डेमचुल मियाँ, आपको दिखा देते हैं हम। देखो मियाँ, ऊपर वाला आपको 4044 रुपये पड़ेगा और नीचे वाला का रेट 5001 रुपये होती है। बताओ मियाँ, किसको लेना है? कोन वाला पंखा मस्त हे बे करिया? मैं का जानंव बे, तोला सुधना हे तैं जान। एकाक कन कम नइ करस गा? कतना वाला लेथव डेमचुल मियाँ? 5001 रुपया वाला ला। तो डेमचुल मियाँ, आप हमारे परमानेंट कस्टमर हो, तो इसीलिए आपके लिए बम्पर छूट है। 5001 रुपये का कूलर अब 4999 रुपया में। त ले पैसा बीबी। अबे डेमचुल। काय रे? अरे गारंटी वाला तो पूछ ले। अरे हाँ यार, ये कूलर में कै साल की गारंटी है बीबी? इसमें डेमचुल मियाँ, आपको 1 साल की गारंटी होती। अगर आपका कूलर 1 साल के अंदर बिगड़ जाती तो आप हमारे मुंह में कूलर को मारती और नया कूलर लेकर जाती। ठीक है डेमचुल मियाँ? ठीक है बीबी, ठीक है। अब कइसे करंव रे, घर में डौकी गारी देही ना, अब कइसे करंव रे। ए दे बाबू, मोर नवा कूलर आगे गा। कतना में ले हस रे? 4999 रुपया में। चल ठीक है। चल ठीक है डेमचुल भाई, मैं जात हंव। हाँ भाई करिया, हाँ जा। हाँ, जात हंव अब सोहूं ठंडा ठंडा कूलर के हवा में। ए कूलर ला कती रखंव? हाँ, वो पंखा में रखंव। ए पंखा ला फेंक सारा ला, कोई काम के नहीं है। अरे वाह यार, का मस्त हवा आथे। अब चैन के नींद सोहूं। हाय गरम के दादा, भारी गर्मी है। कूलर पंखा चालू करथंव दादा, नहीं तो फिर गर्मी में मर जाहूं। अरे, कइसे चालू नहीं होथे? अरे, चालू काबर नहीं होथे? पंखा बिगड़ गे तइसे लगत दादा। ए हबीबी भोन दिस का मोला? हबीबी! क्या होती कूलर को डेमचुल मियाँ? तुम कूलर को ऐसे पोटार कर क्यों लाती? धर तोर कूलर ला हबीबी। आ गई। क्या हुआ कूलर को डेमचुल मियाँ? हबीबी, ते बहुत धोखेबाज हस। बिगड़हा बिगड़हा कूलर ला बेचथस। अरे डेमचुल मियाँ, हम ऐसा क्यों करेंगे भाई? हम बिगड़हा कूलर को नहीं बेचते हैं। तुम 1 मिनट रुको, मैं अभी चेक कर देता हूँ। ए बिगड़हा कूलर ला का चेक करबे सारा ला? डेमचुल मियाँ, बटन को चालू करो ना। ए सारा बिगड़हा कूलर ला का चालू करही? अरे चालू करो ना मियाँ। आ ले। अरे कूलर कइसे चालू होगे? देखो डेमचुल मियाँ, तुम्हारा कूलर सही है और बेवजह तुम मुझे बदनाम करते हो। ओ सॉरी हबीबी, मैं अपन कूलर ला लेके जात हूँ। तैं खस खस डरवा ले तोर कूलर मा वो, भारी मजा आही दुनो जोहर मा ना। तैं खस खस डरवा ले।